सिंध ऑनलाइन स्कूल क्लास 8 मज़मून साइंस बाब 4 सबक 4 सावक घर वारो असर ग्रीन हाउस इफेक्ट। ॾोहिटनि ऐं ॾोहिटियुनि खे सिंध ऑनलाइन स्कूल में भलीकार। मां आहियां नाना आबिद। ॿारो, हिन सबक में असां सावक घर वारे असर जे बारे में पढ़ंदासीं। जेके टॉपिक असां कवर कंदासीं उहे ग्रीन हाउस इफेक्ट, ग्रीन हाउस गैसेस, ग्लोबल वार्मिंग ऐं क्लाइमेट चेंज। ॿारो, हिन सबक जे टॉपिक में सावक घर यानी ग्रीन हाउस आहे। भला तव्हांखे ख़बर आहे त सावक घर थींदो छा आहे? सोचींदा न हूंदो सावक नालो अथसि, तंहिंजी माना तलुक त गुलनि ॿूटनि ऐं इन्हनि शयुनि सां हूंदुसि। तव्हां बिल्कुलु सही था सोचो, इन जो तलुक वाक़ई गुलनि ऐं ॿूटनि सां आहे। गुलनि ऐं ॿूटनि जी तकड़ी वाध लाइ उन्हनि खे थरादू तौर ते बहितरीन मौसमी हालात मुहैया कया वेंदा आहिनि। जीअं गर्मी घणी न लॻे आहिनि, सर्दी घणी न लॻे आहिनि, थधि में न मारिजी वञनि। उन्हीअ मक़सद लाइ शीशे जा घर ठाहे ॿूटनि खे उन्हनि में पोखींदा आहिनि, जिन में ॿूटा मुनासिब गर्मी, घिम ऐं रोशनी हासिल कंदा आहिनि। अॼुकल्ह शीशे जा त कोन, पर प्लास्टिक ऐं ॿियनि मटीरियलनि जा बि ठहनि था। शीशे जा बि ठहंदा आहिनि, पर घणो करे शफ़ाफ़ प्लास्टिक ऐं जेको आहे उहो ॿिया मटीरियल जीअं एक्रेलिक थी उन जा ठहंदा आहिनि। अहिड़नि घरनि खे सावक घर यानी अंग्रेजीअ में ग्रीन हाउस चवंदा आहिनि। वारो सावक घर जीअं मूं चयो त शीशे जा या प्लास्टिक जा या ॿियनि मटीरियलनि जा ठहंदा आहिनि, जेके शफ़ाफ़ हूंदा आहिनि। सो इहे नंढा बि थी सघनि था, जंहिंमें चंद ॿूटा अची वञनि, उन खां वॾा बि थी सघनि था, बिचोली साइज़ जा, ऐं तमामु वॾा बि थी सघनि था, जिनमें सॼियूं जी सॼियूं बनियूं अची वेंदियूं आहिनि। इन्हनि सावक घरनि में टमाटा, खीरा, वंगा, मुख़्तलिफ़ इन क़िस्म जूं शयूं पोखींदा आहिनि, जेके असांखे 12 ई महीना साल जा दस्तियाबु हूंदियूं आहिनि। हालांकि इहे फ्रूट ऐं भाॼियूं सर्दियुनि में कोन थींदियूं आहिनि, पर छो त अंदरि असां उन में टेम्परेचर बरक़रार रखंदा आहियूं, उनजे करे ॿूटा इहो सम्झंदा आहिनि त अञा गर्मी आहे, उनखे सॼ जी रोशनी मिलंदी आहे, उनजे करे इहे वाध खाईंदा रहंदा आहिनि ऐं असांखे सर्दी गर्मीअ में भाॼियूं ऐं फ्रूट मिलंदा रहंदा आहिनि। अचो त हाणे असां सावक घर यानी ग्रीन हाउस जे कमु करण जो उसूल ॾिसूं। हीउ मूं हिकिड़ो सावक घर तव्हांखे ॾेखारियो आहे, इन में रोशनी अचे थी। जॾहिं सिज जी रोशनी सावक घर में दाख़िल थींदी आहे त सावक घर अंदरां गरम थींदो आहे। उन में सिज जी रोशनी जो कुझु हिसो ॿूटनि ऐं घर जे अंदरि गरम कंदो आहे, यानी मिटीअ खे, ॿियनि शयुनि खे, ऐं घर में अंदरि जज़्ब थी वेंदो आहे। उनजो कुझु हिसो ख़ारिज थी ऐं वापसि मोटी वेंदो आहे ॿाहिरि, पर उनजो घणो हिसो, सिज जी रोशनी गर्मी जो घणो हिसो घर में रहिजी वेंदो आहे। हीउ जेको हिसो रहिजी वेंदो आहे उहो अंदरी हवा खे गरम कंदो आहे, ऐं इन खे असां, जेका हवा गरम थी थिए, उन खे असां ग्रीन हाउस इफेक्ट या सावक घर वारो असरु चवंदा आहियूं, या सावक घर जो असरु। यानी सावक घर जो असरु हिन ग्रीन हाउस जे अंदरि जी जेका हवा आहे उन खे गरम रखणु आहे या गरम करणु आहे। ॿार, हाणे असां सावा घर में सम्झो त भाॼियूं ऐं गुल ऐं ॿूटा पोखे छॾिया। ॿाहिरि मौसम थधी, हाणे आहिस्ते आहिस्ते मौसम गरम थी वई, या कंहिं हिकिड़े ख़ासि ॾींहं ते तमामु गरम मौसम थी वई, त उन सां छा थींदो, जो जेका अंदरि जेका गरम हवा आहे उहा तमामु गरम थी वेंदी। छा उहा एतिरी गरम कोन थी वेंदी जो असांजा ॿूटनि खे साड़े छॾे, असांजे भाॼियुनि खे साड़े छॾे? बिल्कुलु थी सघे थी। उन जे लाइ सावक घरनि में दरवाज़ा ऐं दरियूं हूंदियूं आहिनि। दरवाज़ा ऐं दरियूं, हिन में बि दरियूं आहिनि, हिन में बि दरवाज़ा आहिनि। ऐं जेके वॾा वॾा हूंदा आहिनि न सावक घर, उन में त एग्ज़ॉस्ट फैन बि लॻल हूंदा आहिनि वॾा वॾा, जेके गर्मीअ खे या गरम हवा खे ॿाहिरि कढंदा आहिनि। सो सावक घर जे घणे गरम थियण जी सूरत में दरियूं ऐं दरवाज़ा खोले गर्मी घटाईंदा आहिनि ऐं ॿूटनि खे उन वधीक गर्मीअ खां बचाईंदा आहिनि। असां जेकॾहिं धरती यानी अर्थ जो मुक़ाबिलो सावक घर सां कयूं त असांखे नज़र ईंदो त असांजे धरतीअ जी चौधारी बि एटमॉस्फेयर हूंदो आहे, जंहिंमें हवा क़ैद हूंदी आहे, हवा बंदि हूंदी आहे, मुख़्तलिफ़ गैसूं उन में हूंदियूं आहिनि। सो सिज जी रोशनी जॾहिं हुन में पए थी त उहे गैसूं गरम थियूं थियनि। सो बिल्कुलु अहिड़ी तरह जहिड़ी तरह हिन में ही कवर लॻल आहे ऐं उन में अंदरि गैसूं गरम थियूं थियनि, अहिड़ी तरह धरतीअ जी चौधारी बि कवर आहे ऐं धरतीअ जूं गैसूं गरम थियूं थियनि। सो अहिड़ी तरह असां चई सघूं था त धरती बि दरअसल हिकिड़ो वॾो सावक घर आहे। भरो असां जेकॾहिं पंहिंजी धरतीअ जे चौधारी वायुमंडल खे ॾिसूं, यानी हवा खे ॾिसूं, त उन हवा में तक़रीबन 78% नाइट्रोजन ऐं 1% ऑक्सीजन आहे।
ऐं उन खां अलावा कार्बन डाइऑक्साइड, नाइट्रस ऑक्साइड, वाटर वेपर्स यानी पाणीअ जा बुखार ऐं मीथेन गैसूं बि शामिल आहिनि। सो ॿार आहे छा दरअसल जो ऑक्सीजन ऐं नाइट्रोजन जेके आहिनि उहे गरम कोन थींदियूं आहिनि। सो जेकॾहिं ही गैसूं असां वटि न हुजनि हा त नाइट्रोजन या ऑक्सीजन गरम न थिए हा, उनजे करे असांजी धरती जंहिं महिल सिज जी रोशनी ते पए हा त उहा उनजी हवा गरम न थिए हा। गरम न थियण जी सूरत में जेका असांजी धरती आहे उहा ॼमी पारो थियल हुजे हा, उन ते ज़िंदगी जो तसवर मुमकिन न हुजे हा। पर कार्बन डाइऑक्साइड, नाइट्रोजन ऑक्साइड, मीथेन ऐं पाणीअ जा बुखार गरम थींदा आहिनि ऐं उहे ई सिज जी गर्मी असांजे धरतीअ जी हवा में पहुचाईंदा आहिनि ऐं धरती उन्हनि जे करे ई गरम रहे थी। सो ही गैसूं असांखे गरम रखनि थियूं ऐं इहो असांजे लाइ ग्रीन हाउस इफेक्ट जो कमु कनि थियूं। इन्हे जे करे हवा में मौजूदु कार्बन डाइऑक्साइड, नाइट्रोजन ऑक्साइड, मीथेन ऐं पाणीअ जा बुखार सावक घर वारियूं गैसूं सॾिबियूं आहिनि। इन्हनि खे अंग्रेज़ी में ग्रीन हाउस गैसेस चइबो आहे ऐं उनखे शॉर्ट फॉर्म में GHG ग्रीन हाउस गैसेस चइबो आहे। सो ही असांजी धरती आहे, उनजे चौधारी जेके ग्रीन हाउस गैसेस आहिनि उहे पाणीअ जे बुखार, मीथेन, नाइट्रस ऑक्साइड, हाइड्रोजन सल्फाइड, नाइट्रोजन डाइऑक्साइड, कार्बन मोनोऑक्साइड, कार्बन डाइऑक्साइड वग़ैरह आहिनि, सभु न आहिनि ॾेखारियल। ॿारो ग्रीन हाउस गैसुनि जो माहौल ते वॾो असरु थिए थो। हवा में ग्रीन हाउस गैसुनि जो वाधारो वायुमंडल जे मजमूई गर्मी पद में इज़ाफ़ो करे थो। यानी जेतिरियूं ग्रीन हाउस गैसिस वधीक हूंदियूं हवा में, ओतिरो ई गर्मी जो दर्जो या टेम्परेचर असांजी धरतीअ जो वधीक थी वेंदो। मूं ग्रीन हाउस गैसिस मां हिकिड़ी गैस जो मां तव्हांखे हिते ॾेखारियां, जेका कार्बन डाइऑक्साइड आहे, जेका सभिनी खां अहम गैस आहे ग्रीन हाउस गैसिस मां। उन खे जेकॾहिं असां ॾिसूं त 1960 खां अॻु में 320 पार्ट पर मिलियन खां बि घटि हुई कंसंट्रेशन हवा में इन गैस जी, पर हाणे 2020 में उनजी कंसंट्रेशन तक़रीबन 450 थी वई आहे पार्ट्स पर मिलियन। इन जे करे छा थियो आहे जो जेका पहिरीं 320 हुई हाणे तक़रीबन 450 थी वई आहे। उन जे करे सॼी दुनिया जो या सॼी धरतीअ जो मजमूई गर्मी जो दर्जो 1 डिग्री सेंटीग्रेड वधी वियो आहे। हाणे जेको एवरेज या सरासरी गर्मी जो दर्जो 1960 में हो, हाणे यानी 2020 में उहो गर्मी जो दर्जो हुन खां तक़रीबन 1 डिग्री वधी वियो आहे। सो असांजी हवा जेका आहे उहा वधीक गरम थी वई आहे। इन अमल खे असां आलमी तपश या ग्लोबल वार्मिंग चवंदा आहियूं। असां थोरी देरि पहिरीं ॾिठो त जेकॾहिं सावक घर घणो गरम थी वञे त दरियूं ऐं दरवाज़ा खोले गर्मी घटाए सघिजे थी। अहिड़ी तरह असांजी धरती आहे, पर असांजी धरतीअ खे त दरियूं दरवाज़ा कोन्हनि न, सो उनजो जेकॾहिं गर्मी जो दर्जो वधी थो वञे या गर्मी वधी थी वञे त उनखे असां त घटाए कोन था सघूं। पोइ छा थो थिए, उहो गर्मीअ जो दर्जो नथो घटिजे त छा थो थिए, उन जो असरु असांजे मौसमनि ते पए थो ऐं मौसमी तब्दीली अचे थी। ॿारो हिते मां लफ़्ज़ मौसम जी वज़ाहत करणु ज़रूरी सम्झंदुसि। मौसम जो लफ़्ज़ अक्सर तौर ते ग़लति मक़सद सां ऐं ग़लति तरीक़े सां इस्तेमालु कयो वेंदो आहे, जो मक़सद बि ऐं मतिलबु बि ग़लति सम्झो वेंदो आहे। मौसम जेकॾहिं ॾिसिजे त उन जा मुतबादल अंग्रेज़ी में लफ़्ज़ मुख़्तलिफ़ आहिनि, 3 आहिनि, हिकिड़ो वेदर, हिकिड़ो सीज़न ऐं हिकिड़ो क्लाइमेट। असां मौसम जो लफ़्ज़ हिननि टिनी लाइ इस्तेमालु कंदा आहियूं। छा सिंधीअ में हिननि सां मुताबिक़त रखंदड़ असली लफ़्ज़ कोन्हे? भारो ईअं न आहे। सिंधीअ में हिननि सां मुताबिक़त रखंदड़ लफ़्ज़ आहिनि, पर असां मौसम जो लफ़्ज़ इस्तेमालु करे ग़लति इस्तेमालु कंदा आहियूं। वेदर, उन जो सिंधीअ में लफ़्ज़ मौसम आहे, या कंहिं ख़ासि वक़्तु ऐं ख़ासि हंध ते टेम्परेचर, प्रेशर, ह्यूमिडिटी, प्रेसिपिटेशन, सोलर रेडिएशन ऐं विंड जो मजमूओ आहे। सीज़न जो लफ़्ज़ सिंधीअ में मुंद आहे, जेका मौसमी लिहाज़ सां साल जा 4 हिसा हूंदा आहिनि, जंहिंमें सर, सियारो, बहार ऐं ऊन्हारो आहे। ऐं क्लाइमेट जो सिंधीअ में लफ़्ज़ आबहवा आहे, उहा ख़िते जी सरासरी मौसम हूंदी आहे। सो असां आबहवा, मुंद ऐं मौसम टिनी लाइ मौसम जो लफ़्ज़ इस्तेमालु कंदा आहियूं, जेको सही न आहे ऐं हुनजो सही मक़सदु कोन थो ॾेखारे। सो ॿारो जेको इस्तिलाह असां मौसमी तब्दीली इस्तेमालु कंदा आहियूं, असल में अंग्रेज़ीअ में क्लाइमेट चेंज आहे।
सो उन खे जेकॾहिं असां आबहवा जी तब्दीली चऊं त वधीक मुनासिबु थींदो। आबहवा जी तब्दीली सां मौसम जी शिदत में इज़ाफ़ो थिए थो ऐं मुंदुनि जे अचण ऐं वञण जे वक़्त में तब्दीली थिए थी। शिदत में इज़ाफ़ो यानी आंधियुनि ऐं तूफ़ाननि में तेज़ी, वधीक तेज़ तूफ़ान ईंदा, वधीक तेज़ आंधियूं ईंदियूं, मींहं तमामु तेज़ पवंदा। ख़ुश्क साली जेकॾहिं थिए त तमामु शदीद ख़ुश्क साली थींदी। गर्मी पवंदी त उहा शदीद गर्मी पवंदी। अहिड़ी तरह मुख़्तलिफ़ जाइनि ते सर्दी बि तमामु शदीद पवंदी। ज़मीन में पाणीअ जी सतह हेठि लही वेंदी, यानी जेके खूह आहिनि उहे सुकी वेंदा ऐं मुंदुनि जे अचण ऐं वञण जे वक़्त में बि तब्दीली थींदी। हाणे ताईं असां जेको ॾिठो उनजो लुबाब ईअं थींदो त जॾहिं असां फासिल फ्यूल यानी मादनी ॿारण ॿारियूं था, जीअं कोयलो, तेल, पेट्रोल, डीज़ल, कुदरती गैस, प्रोपेन गैस ऐं गासेट वग़ैरह, त उन्हनि मां असां गैसूं कढूं था जेके ग्रीन हाउस गैसिस आहिनि। उनमें कार्बन डाइऑक्साइड सभिनी खां ख़तरनाक आहे, सभिनी खां अहम आहे। सो जॾहिं उहे ग्रीन हाउस गैसिस निकिरनि थियूं त उहे सावक घर जे असर जे करे आलमी तपश पैदा कनि थियूं, यानी ग्लोबल वार्मिंग पैदा कनि थियूं। धरतीअ जो गर्मीअ जो दर्जो वधे थो ऐं उन आलमी तपश जे करे आबहवा जी आलमी तब्दीली थी थिए या क्लाइमेट चेंज थी अचे। सो बर्निंग ऑफ फॉसिल फ्यूल क्रिएट्स ग्रीन हाउस गैसिस ऐं उन्हनि जे करे ग्लोबल वार्मिंग थी थिए, छो त ग्रीन हाउस गैस इफेक्ट थो अचे। उनजे करे ग्लोबल वार्मिंग थी थिए ऐं ग्लोबल वार्मिंग जे करे क्लाइमेट चेंज थी थिए। जेकॾहिं असां फॉसिल फ्यूल जे ॿारण खे इकोसिस्टम सां खेचल चऊं इंसान जी, त उहो बेजा न थींदो। इन खेचल जे नतीजे में आलमी तपश या आलमी तौर ते आबहवा जी तब्दीली थिए थी, जंहिंखे असां ग्लोबल वार्मिंग ऐं क्लाइमेट चेंज चऊं था। उन्हनि जे करे इकोसिस्टम तबाह थियनि था ऐं इहो आलमी तपश ऐं आलमी तौर ते हवा जी तब्दीली इकोसिस्टमनि जे तबाहीअ जो मुख्य कारण आहे। थिए छा थो जो गर्मीअ जे दर्जे में आलमी वाध थिए थी, असां ॾिसी चुका आहियूं। जॾहिं गर्मीअ जो दर्जो आलमी वधे थो त जेके बर्फ़ानी जबल आहिनि, जेके असांजे केटो जा पहाड़ आहिनि या ॿियनि मुल्कनि में जेके बर्फ़ानी जबल आहिनि, उन में बर्फ़ ॻरे थी। बर्फ़ ॻरे थी त उहो पाणी समुंड में थो अचे ऐं समुंड जी सतह में वाध थी थिए ऐं ज़मीन जो घणो हिसो समुंडनि में ॿुॾणु लॻे थो, यानी असांजी धरतीअ जो जेको रक़बो आहे उहो समुंड में अंदरि थो हलियो वञे, असांजी धरती घटि थी रहे। उन खां अलावा समुंड जी तेज़ाबियत में बि इज़ाफ़ो थिए थो। ॿूटनि ऐं जानवरनि जे मालूल में तब्दीली थी अचे, छो त मुंदूं जेको आहे पंहिंजो तारीख़ूं मटाइनि थियूं, मुख़्तलिफ़ वक़्त में थियूं अचनि ऐं मौसम जी शिदत में वाध अचे थी। ॿारो, इन ते असां पंहिंजे अॼोके सबक़ जी पुॼाणी था कयूं। नाना आबिद खे इजाज़त ॾियो, वरी ॿिए सबक़ में मिलंदासीं। ख़ुदा हाफ़िज़।